नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा, पेश न इस बेल्ले दियां खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे स्वच्छ ऊर्जा उप्पर आधारित स्वच्छ मोबिलिटी जलवायु परिवर्तन दिएं चुनौतिएं कन्नै निबड़ने दा सशक्त साधन ऐ ते अर्थव्यवस्था दा महत्वपूर्ण हिस्सा ऐ। नमीं दिल्ली च मुल्खै दे पैह्ले-पैह्ले कुल संसारी मोबिलिटी सम्मेलन मूव दा उद्घाटन करदे होई श्री मोदी होरें गलाया जे इस सम्मेलन दा आयोजन पर्यावरण गी प्रदूषण मुक्त बनाना ऐ ते लोकें दे जीवन स्तर च सुधार आह्नने दे मकसद कन्नै कीता गेदा ऐ। श्री मोदी होरें गलाया जे भारत इस बेल्लै दुनिया दी सब्भनें शा तेजी कन्नै बधदी अर्थव्यवस्थाएं चा इक ऐ। उनें आखेआ जे मोबिलिटी शैह्रीकरण दा मुक्ख केंद्र ऐ ते एह्दे कन्नै आर्थिक विकास दी गति तेज करने च मदद थ्होंदी ऐ। उनें आखेआ जे जीवन गी सौखा बनाने च मोबिलिटी दी टकोह्दी भूमिका ऐ। उनें आखेआ जे बेहतर मोबिलिटी यात्रा ते यातायात दे बोझ गी घट्ट करने दे कन्नो-कन्नी आर्थिक विकास च बाद्दा करदी ऐ। Boost economic growth. It is already a major employer and can create the next generation of jobs. राज्यपाल हुंदे सलाहकार के विजय कुमार होरें अज्ज युवा सेवाएं ते खेड्ड मैह्कमे दे निर्माणाधीन प्रोजेक्टें गी मुकम्मल करने दी जरूरत उप्पर जोर पाया ऐ ते आखेआ जे इंदे पूरा होने कन्नै रियासता दे नौजवानें गी खेड्ड सरबंधी सुविधाएं दा फायदा हासल होई सकोग। सलाहकार होर अज्ज श्रीनगर च अधिकारिएं दी इक मीटिंग च युवा सेवाएं ते खेड्डें आह्ले मैह्कमे दे कम्मकाज दा जायजा लै'रदे हे। उनें आखेआ जे हत्थें च लैती गेदी परियोजनाएं गी मित्थे दे समें ते तयशुदा राशि च मुकम्मल करने गी सरकार सब्भनें थमां मती तरजीह् देआ'रदी ऐ। राज्यपाल सत्यपाल मलिक होरें रियासता दे साबका मुक्खमंत्री शेख मोहम्मद अब्दुल्ला हुंदी पुण्यतिथि उप्पर उंदे योगदान गी चेता कीता। इक संदेश च राज्यपाल होरें शेख अब्दुल्ला हुंदे आसेआ लागू कीते गेदे महत्व आह्ले जिमीं सुधारें दा जिक्र कीता, जिंदे कन्नै रियासता दे साम्य विकास दी नींह् पेई ही। उनें आखेआ जे शेख अब्दुल्ला होरें गी स्हेई श्रद्धांजलि रियासता दी धर्मनिरपक्ख रिवायतें गी मजबूत बनाने आस्तै मिशन दी भावना कन्नै कम्म करना होग। जम्मू कश्मीर बारै केंद्र दे विशेष वार्ताकार दिनेश्वर शर्मा होरें अज्ज राजभवन श्रीनगर च राज्यपाल सत्यपाल मलिक हुंदे कन्नै मलाटी कीती ते समाज दे बक्ख-बक्ख वर्गें कन्नै चला'रदी उंदी गल्लबात बारै राज्यपाल होरें गी जानकारी दित्ती। दौनें बश्कार अंदरूनी सुरक्षा, विकास दे कम्में ते युवाएं दी शिक्षा ते भविक्ख सरबंधी हितें उप्पर चर्चा कीती गेई। सेना दे आतंकवाद रोधी बल ने किश्तवाड़ च अपना पंजिमां स्थापना दिवस मनाया। इस मौके मुख्यालय च श्रद्धांजलि समारोह दा आयोजन कीता गेआ। इस बल दी स्थापना 6 सितंबर 1994 गी कीती गेई ही। अजें तगर बल ने इक अशोक चक्र, पंज कीर्ति चक्र ते 41 शौर्य चक्र सने 1380 बहादरी दे तगमे हासल कीते दे न। डेल्टा फोर्स दे general officer commanding major general Rajiv Nanda होरें बल दी कामयाबी उप्पर सब्भनें कर्मियें ते साबका फौजियें गी मुबारकबाद दित्ती ऐ। जिला पुंछ च केंद्र आसेआ चलाई जा'रदी प्रधानमंत्री आवास योजना तैह्त ग्रामीण क्षेत्रें च गरीब ते जरूरतमंद लोकें गी मकान बनाइयै दित्ते जा करदे न। जिले दे सरहदी ग्रां करमारा दे रौह्ने आह्ले आशिक हुसैन गी सरकार आसेआ पक्का मकान बनाने लेई माली मदाद उपलब्ध कराई गेई। आशिक हुसैन दा गलाना ऐ जे सरकार आसेआ दित्ती गेदी मदाद लेई ओह् सरकार दा शुक्रगुजार ऐ। उत्थै गै ब्लाक विकास अधिकारी होरें दस्सेआ जे खड़ी करमारा ग्रां च 2016-17 च अट्ठें मकानें दा निर्माण कीता जाना हा, जेह्दे चा त्रै मकान पूरी चाल्ली तैयार होई चुके दे न। उत्थै गै 2017-18 च ग्रां च 11 मकानें दे निर्माण दा लक्ष्य मित्थे गेदा ऐ। जिला रियासी च स्वच्छ भारत मिशन तैह्त खुले च शौच दी कवैतु गी खत्म करने च मती मदद थ्होई ऐ। जिले च कीते गेदे सर्वे मताबक शौचालयें दा इस्तेमाल करने आह्लें दी दर 6 म्हीने दे अंदर 38 फीसद थमां बधियै 98 फीसद होई गेई ऐ। पैह्ले स्वच्छ भारत मिशन दा मकसद शौचालयें दा निर्माण करना हा, पर हून एह्दे कन्नै लोकें दी सोच च बदलाव आवा'रदा ऐ। पहले बाथरूम नहीं थे तो हमें बहुत प्रॉब्लम फेस करनी पड़ती थी। जैसे हमें बाहर जाना है टॉयलेट के लिए, खेतों में जाना है, कहीं भी जाना है, तो साथ में अपने मम्मी या बहन को लेके जाना पड़ता था। और जैसे बुज़ुर्ग हैं, उन्हें भी हमें साथ लेके जाना पड़ता था। अभी ये घर पे टॉयलेट हैं, तो इन सब प्रॉब्लम हमें ये फेस नहीं करना पड़ती है। अब हमारे घर में बाथरूम आ गया है, हमें बहुत फ़ायदा हुआ है, हम सरकार का शुक्रिया अदा करते हैं। भद्रवाह दी गाठा थाह्‌रै दे वासुकी नाग मंदर थमां अज्ज छड़ी मुबारक पवित्र कैलाश कुंड यात्रा लेई रवाना होई। भद्रवाह च विधायक दिलीप सिंह परिहार, एमएलसी नरेश कुमार गुप्ता, एडीसी डाक्टर रवि कुमार भारती ते होर दूए केईं सीनियर अधिकारी सने सनातन धर्म दे प्रधान वीके कोतवाल होरें छड़ी मुबारक गी यात्रा लेई रवाना कीता। नालकी च रातीं रुकने परैंत यात्रा कल कैलाश कुंड पुज्जग। रिवायती ढंगै कन्नै पूजा अर्चना करने परैंत यात्रा कल यानी 8 तरीक गी वापस भद्रवाह लेई रवाना होग। सांबा दी कैली मंडी थाह्र अज्ज मकामी लोकें प्रशासन खिलाफ विरोध प्रदर्शन कीता। एह् लोक कैली मंडी दे किश क्षेत्रें गी दूधरेड़ी पंचायतें च शामिल कीते जाने खिलाफ प्रदर्शन करा'रदे हे। लोकें इल्जाम लाया जे नोटिफिकेशन च पूरी पंचायत गी वार्ड कन्नै शिफ्ट कीता गेआ हा, पर हून चुनाएं शा पैह्ले जेह्ड़ी लिस्ट आई ऐ, ओह्दे च ज्यादातर ग्राएं गी 10 किलोमीटर दूर सुपवाल पंचायत कन्नै शामिल कीता गेदा ऐ। एह् लोक मंग करा करदे हे जे कैली मंडी गी इक बक्ख पंचायत बनाया जा। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।